जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 12वो तारीख, 11वो महीना, 2024 साल, रमणीबाई चौहान तेरावी निमित्त भजन कार्यक्रम, लक्ष्मी सागर तांडा, गाम लक्ष्मापुर, तालुका बांसवाड़ा, जिल्ला निजामाबाद, तेलंगाना। गायक कवि राजू जाधव, राजाराम तांडा, गाम वडगाम, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। आपणे लक्ष्मी सागर तांडा रहवासीर माई हमारी एक माता माऊली मामी स्वर्गवासी छ। जो झाडेन जो फळ लागच, उ झडे वास पाकच कसेन खाये वास जो भगवान ओन मीठो लागो, केताणी आपणे नगरी माईती आज ऊ छेनी, केताणी आपणे ओर सारी परिवारेन, परिवार कोनी, सारी सुख शांति आपणे ओर आत्मान शांति वेणो केताणी आपणे बाई पोरी तांडेर माई नायक कारभारी डाये साणे से खूब तरीकाती सेन आशीर्वाद रेणो याडी तार केताणी। सेवालाल महाराज की, जगदंबे भवानी, तपेश्वरी रामराव। हा, ओरे तीन बेटा, तीन बेटी, हमारे तीन बेटा सामती एक पुष्पहार, सेला आणि 151 सप्रेम भेट दच। जगदंबा याडी श्री सेवालाल हात आपणे जन्म दिने जको माता पिता उंदुर कृपा रेणो केताणी भजन रूपेती ध्यान किदे, ध्यान। आओ सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव मा, हाते माई लगी देवी री, हुबो नंदी रे बीच मा, गुरु शेर बणायो त्री रे, भरमुटी खादो झेर रे, प्रेमदास तो मार तुकारी, सेवा बणो अंबर रे। सेवालाल महाराज की जय। हाँ, हमारे लक्ष्मी सागर तांडेर माई हमारे नायक, हमारो स्वर्गवासी, हमारो गंगाराम महाराज नायक, हमारो रोहिदास कारभारी, बाबू सिंग हमारो नायक, अन हमारो तारा सिंग हमार स्वर्गवासी छ केताणी तांडेर डाये साणे माथे पर, तमार पगे पर मातो मेलताणी हम भजनेन शुरुआत करा। शुरुआत। याडी बाप छ रे तार घरे मरे, का जाये जी चारी धामे मरे। याडी बाप छ रे तार घरे मरे, जी चारी धामे मरे। याडी बाप घरे तार घरे मरे, का जाये जी चारी धामे मरे। आओ, याडी बापेती मोटो छेनी देव। तीरथ धाम बाजी केरे संतान। याडी बाप पडे तार घरे मरे। याडी बाप पडे तार घरे मरे। आओ, कती तीरथ धाम जान पुरुषे काढती जार छेनी, कती जार छेनी, याडी बाप आपणे घरेर माई पडे रेच। जो सुख शांती, जो आचर जे टाइमेर ऊपर उंदुन खाणो पीणो घालताणी, जेर आगर से आपणेन जन्म दिने जको उंदुरो धन्य लेणो केताणी आपण भजन रूपेती हाक मारे, हाक। ओम नमो नारायण नाम तारो उपदेश पावन, नाम तारो उपदेश पावन। जी सेवालाल, संत रामराव महाराज हजाराती देवरी हरिवेर मांडवा निघता, नम्र विनती सेवालाल। भगवान की जय। हा, ईज भजन सांभळन हमार कविताबाई, हमार भेन, हमारो भेनोई लक्ष्मण महाराज, हमारे याडीर बेटबेटा, बेटा बोडी ओर सामती भी 101 रुपया सप्रेम भेट दत्ता जगदंबा श्री सेवालाल हजार दिए। ईज भजन सांभळ हमारो बाबू महाराज नायक, लक्ष्मी सागर तांडा ओर सामती 51 रुपया दत्ता जगदंबा श्री सेवालाल हजार दिए। ओम नमो नारायण नाम। तारो पदे पावन। ते नाम तारो पदे पावन। आओ, कोनी वेतो तो राज रे। जना वेतो पंढरपूर नाम। तारो पदे पावन। नाम तारो पदे पावन। आओ, जना वेतो कोनी चराचर, जना वेतो पंढरपूर। ओ टेमेर काई कच? वेती कोनी गंगा गोदा। आहा। जना वेती चंद्रभागा नाम। तारो पदे पावन। नाम तारो पदे पावन। आहो, जना वेती कोनी गंगा गोदा, जना वेती चंद्रभागा। तू कुणसे योगेर माई अवतार लेणो लागे तो याडी कन कला छ। जळ थळ सागर भरतो, शून्य केन वेतो, शून्य माई अंकार वेतो, एक आकार वेतो, जो शून्यरो पातळ बणगो छ, अन एरो आकाश बणगो, आकाश जे जो आपणेन मार्गेन लगायो आपणो संत रामराव महाराज। हा। ये असे वजाळेर माई ओर पवित्र आत्मान सारी बंजारा समाज, सारी साधारण न करगो, पण बंजारा समाज काई साधारण काम छेनी न काम ज। गळेमा माळ छ पुतळारो बाळ छ, गळेमा माळ छ पुतळारो। ए करताणी लागी तारी वास, ओ करताणी लागी तारी आस। प्रभु कना आई अवतार। कना आई अवतार। ओ, खरोखरच ई बापू जर आपणेर माई अवतार न लेतो, हा। समाजेर माई खरोखरच केताणी हमारो मामा, हेमा मामा, लक्ष्मी सागर तांडा ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट दच। हा, ओरो साथो साथ हमारो मुकुंदा मामा चव्हाण, लक्ष्मी सागर तांडा ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट दच। गळेमा माळ छ पुतळारो बाळ छ, गळेमा माळ छ पुतळारो बाळ छ। करताणी लागी तारी वास, ओ करताणी लागी तारी आस। प्रभु कना आई अवतार। माया कना आई अवतार। आओ। मेरो भाव देखन। आसो भगवान लायो जलमेन। आसो ओरो भाव छ, पुतळारो बाळ छ। करताणी लागी तारी आस, ओ, करताणी लागी तारी आस। प्रभु एक वेळा धन्य केणो वो परशुरामेन। आसो संत बापू लायो जलमेन। आसो संत बापू आयो जलमेन। आसो संत बापू आयो जलमेन। ओ हो, कितानी। हाँ, ई भजन सांभळ हमारी मामी हिरकीबाई चव्हाण, ये स्थाने रहिवासी, ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट दच। ये स्थाने रहिवासी ओरी बेटी सामका हंसीबाई सामती 51 रुपया सप्रेम भेट दच। जगदंबा श्री सेवालाल 1000 सिद्धि। गळेमा माळ छ, पुतळारो बाळ छ, गळेमा माळ छ, पुतळारो बाळ छ, करताणी लागी तारी आस, ओ, करताणी लागी तारी आस। प्रभु कना आई अवतार, कना आई अवतार। आओ, ये टाइमेर ऊपर सारी समाजेन संत रामराव महाराज पेटेन बाटी कोनी खादो, हाँ। डीलेन कपडा कोनी पेरो, कोनी पेरो। सारी समाजेन पेरा नाको, सारी समाजेन खरा नाको। हाँ। असो ओरो भाव छ। हाँ। केताणी तपस्वी रामराव महाराज आपण ध्यान कीदे, ध्यान दे। हाँ। हमारा मामी सामका ओर पोती मंजूबाई सामती 51 रुपया सप्रेम भेट दच, जगदंबा श्री सेवालाल। हाँ, डिचपल्ली पीरूबाई। हाँ, पीरू, ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट दच, जगदंबा श्री सेवालाल। हाँ। अनिताबाई ओर मामीर बोडी सामती 21 रुपया सप्रेम भेट दच, जगदंबा श्री सेवालाल, 1000 दे, सेवालाल।